नाज़रीन, अवामी न्यूज़ में ख़बरनि जो सिलसिलो जारी है। हिन वक्त असीं तव्हांखे कपरो मां ख़बर ॾींदा हलूं त कपरो में DIG शहीद बेनज़ीर आबाद इरफान बलोच ऐं SSP सांगढ़ डाक्टर लंजार कपरो थाणे जो दौरो कयो। इन मौके ते कपरो पहुचण ते DSP कपरो पीर अला रखियो। कपरो SHO मोहम्मद असलम बिलो, SHO पेरूमल गुलजार मरी ऐं ॿियनि पारां गुल निछावर करे भरपूर इस्तक़बाल कयो वियो। इन मौके ते पुलिस पारां DIG शहीद बेनज़ीर आबाद इरफान बलोच खे गार्ड ऑफ ऑनर पेश कयो वियो। इन खां पोइ DIG शहीद बेनज़ीर आबाद इरफान बलोच SSP डाक्टर लंजार पारां रुबीन काटे थाणे जे थियल रिपेयरिंग जे कम जो इफ्तिताह कयो ऐं थाणे जे समूरे थियल कम जो जाइज़ो वरितो। इन मौके ते शहरनि पारां DIG शहीद बेनज़ीर आबाद आॾो अवामी शिकायतनि जा अंबार लॻाए छॾिया। DIG डॉक्टर इरफान बलोच मीडिया सां ॻाल्हाईंदे चयो त पूरी डिवीज़न में मंशियात ऐं समाजी बुराइनि खिलाफ़ ऑपरेशन जारी है। Z गोल्ड आदाब गुटको इंसाननि लाइ ज़हर आहे, जंहिंजी रोकथाम ऐं ख़ात्मे लाइ असराइता क़दम खणी रहिया आहियूं। इन इहो पिणु चयो त पुलिस जी नाकाम थियण ते अफ़सोस थींदो आहे। ॿिया इदारा जेकॾहिं अची मंशियात हथ कनि त पुलिस जे लाइ नाअहली आहे, पर घटि में घटि मुंहिंजी मौजूदगी में कॾहिं बि ईअं नाहे थियो। जॾहिं त इन मौके ते DIG शहीद बेनज़ीर आबाद थाणे ते पहुतल पुलिस तोड़े बासरनि जे सुतल माण्हुनि जूं ॻाल्हियूं पिणु ॿुधियूं। इन खे इंसाफ़ ॾियारण जी पिणु यकीन दहानी कराई है। इन मौके ते DIG शहीद बेनज़ीर आबाद इरफान बलोच ऐं SSP सांगढ़ डॉक्टर लंजार कपरो जे वापारी एसोसिएशन जे वफ़न सां मुलाक़ात कई। इन्हनि जा मसला जे हल लाइ ख़ातिर ध्यानी कराई वई। इन मौके ते वापारी एसोसिएशन जे वफ़न पारां DIG शहीद बेनज़ीर आबाद इरफान बलोच ऐं SSP सांगढ़ डॉक्टर लंजार खे सिंध जी सकाफत अजरकन जा तोहफा पेश कया विया। मज़ीद खबरों और तफसीलात के लिए विजिट करें हमारी वेबसाइट www.awamiNewsHD.com।